नमस्कार जय जगन्नाथ। आज अध्याय को आपण मानक स्वागत। ओम नमो भगवते वासुदेवा। नवम अध्याय। नृसिंह पासे ब्रह्मा डरे पशी न पारी प्रहलादरे कहन्ते सेहु कलास्तव। नवम अध्याय प्रस्ताव। नारद उवाच ब्रह्मादि जेते देवगणे भीषण मूरति दर्शने कातरे नाना स्तुति कले समीपे रही न पारिले लक्ष्मी अणाई देवगणे विश्वासी मिलिले चरणे बोइले जाओ जन मातो शांति कराओ तोर कांत देवंक बचने कमला भावे के तेहे दूर गला अदृष्ट उग्र रूप चाही सन्निधे न पारिला जाई निकटे प्रहलाद आणी विश्वासे कहे कुश पाणी नृसिंह पासे बेगे जाई स्तुति रे तोष कर तुही भये न पारु आम्भे चाही तक्षणे ब्रह्मा आज्ञा पाई नृसिंह निकटे मिलिला कर अंजलि सिरे देला चरण तले शिर देई नमिला दंड प्राय होई देखी नृसिंह दया चिते आनंदे धरी ताकू हस्ते भूमिरु तोली बसाइले हस्त पंकज शिरे देले से पद्म करर महिमा कि देवा तही कि उपमा काल भुजंग भय पाई जे प्राणी शरण पसई से पद्म कर रखे तारे बेगे पसई सुख घरे नृसिंह कर लागी सिरे अशुभ गला अति दूरे तक्षणे ज्ञान प्रकाशिला आनंदे असुरर बला नृसिंह चरण कमले मन निरोपी सुनिश्चले रोम पुलक तार देहे आनंदे अश्रु जल बहे एकाग्रे मन दृढ़ करी से रूप अंतर्गते भरी चरणे देईबेनी पाणी कंठ गदे कहे बाणी ब्रह्मादि देवंक विषये जेणे नृसिंह दया बहे आत्मारो निस्तारण अर्थे संसारु तरिबा निमन्ते त्रिचत्वारिंश पद श्लोके स्तुति करई एके एके प्रहलाद उवाच ब्रह्मादि सिद्ध मुनि गणे स्वभाव सात्विक लक्षणे अमृत वचन प्रवाहे निर्मल गुण बही देहे नाना प्रकार स्तुति करी आराधी न पारिले हरि मुछार असुर होइण काहू तो शिवी नारायण धन सत्कुल अबारूप पंडित पण तेज तप बल पौरुष बुद्धि जोग ओज विभूति बार मार्ग
ଏ ଆଦି ଯେତେ ଗୁଣ ଗ୍ରାମ ନୁହନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ତ ସେ କ୍ଷମ କେବଳ ଭକ୍ତି ଯୋଗେ ତୋଷ ଗଜେନ୍ଦ୍ରେ ହୋଇଛି ପ୍ରକାଶ ଦ୍ୱାଦଶ ଗୁଣେ ବିପ୍ରଯୁକ୍ତ ସେ ଯେବେ ନୋହେ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ସେ ବିପ୍ର ଶ୍ରେଷ୍ଠ ନ ବୋଲାଇ ସଂସାରୁ ତରିବ ସେ କାହିଁ ଯେହୁ ଦ୍ୱାଦଶ ଗୁଣ ଧରେ ସେ ବିପ୍ର ସଂସାରେ ବ୍ୟବହାରେ ସ୍ୱଭାବେ ସତ୍ୟ ସମଦମ ଅହିଂସା ତପ କ୍ଷମା ଧର୍ମ ଆର୍ଜବ ଦାନ ବ୍ରତ ଧୃତି ଶୌଚ ଶ୍ରୁତ ଆଦି କୃତି ଦ୍ୱାଦଶ ବ୍ରାହ୍ମଣ ଲକ୍ଷଣ ବେଦେ ବର୍ଣ୍ଣିତ ଏତେ ଗୁଣ ଏମନ୍ତ ବିପ୍ର ହୋଇ ଯେବେ ଭକ୍ତି ନ କରେ କୃଷ୍ଣ ଭାବେ ସେ ବିପ୍ର ସ୍ୱପଚ ବୋଲାଇ ସଂସାରୁ ତରିବ ସେ କାହିଁ ଚଣ୍ଡାଳ ଜନ୍ମ ହୋଇ ଯେବେ ମନ ଅର୍ପଇ କୃଷ୍ଣ ଭାବେ ଆତ୍ମା ପବିତ୍ର ବେଗେ କରେ ଚଣ୍ଡାଳ କୂଳକୁ ଉଧରେ ବ୍ରାହ୍ମଣ ସର୍ବମାନ୍ୟ ହୋଇ ଆତ୍ମା ଉଦ୍ଧରି ନ ପାରଇ ଯେ ହରି ନିଜ ଲାଭେ ପୂର୍ଣ୍ଣ ଆତ୍ମା ପ୍ରକାଶ ନିରଞ୍ଜନ ସେ କାହିଁ ବଞ୍ଚିବ ସଂକଳ୍ପେ ଆତ୍ମାର ପୂଜା ମାନସିକେ ଯେଣୁ ଦୟାଳୁ ସେ ବୋଲାଇ ଏଣୁ ଭରସା ପ୍ରାଣୀ ପାଇଁ କରନ୍ତି ପୂଜା ବିଧି ଯାହା ଆତ୍ମମଙ୍ଗଳ ମାତ୍ର ତାହା ସ୍ୱଭାବେ ନିଜ ମୁଖ ବେଶ ଯେ ସନେ ଦର୍ପଣେ ପ୍ରକାଶ ତେଣୁ ଭରସା ପାଇ ମୁହିଁ ଈଶ୍ୱର ମହିମା ବନଇ ଯଦ୍ୟପି ନିଚ ଦେହ ମୋର ସ୍ତବନେ ନାହିଁ ଅଧିକାର ତଥାପି ବୁଦ୍ଧି ଯେତେ ମୋର ସ୍ତୁତି କରିବି ତ ଛାମୁର ଅବିଦ୍ୟା ବଳେ ଏ ସଂସାରେ ଏ ଜୀବ ଅଶେଷ ଶରୀରେ କର୍ମର ବଳେ ସଞ୍ଚରଇ ତୋର ଭଜନେ ସେ ତରଇ ତୁ ସତ୍ୱ ଧାମ ଦାମୋଦର ଆମ୍ଭେ ଯେ ତୋହର କିଙ୍କର ବ୍ରହ୍ମାଦି ଯେତେ ଦେବ ଗଣେ ସେ ସର୍ବେ ତୋହର ଚରଣେ ତୋତେ ଚିନ୍ତନ୍ତି ଭୟ ଚିତେ ପାଦେ ସେ ବନ୍ତି ଅବିରତେ ଏଣୁ ସଂସାର କ୍ଷମ ଅର୍ଥେ তো অবতার এ জগতে যেণু তো কোপ তু সংহর তু নাথ জগত ঈশ্বর তুয়ে অসুর হত কলু সংসার ভয় নিবারিলু আনন্দ সাধুঙ্কর মনে সর্পবৃশ্চিক নাশে জেনে লোকে আনন্দে স্থির মনে ভজিলে তোহর প্রসনে ଏବେ ଏ ଭୟ ରୂପ ହର ଲୋକଙ୍କ ଭୟକୁ ସଂହର ଶୁଣ ହେ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର ଏ ରୂପ ମହାଭୟଙ୍କର ଜିହ୍ୱା ଚଞ୍ଚଳ ସୌଦାମିନୀ ଆଦିତ୍ୟ ପ୍ରାୟ ନେତ୍ର ବେନି ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳ ପ୍ରଚଣ୍ଡ ଦ୍ରଷ୍ଟା କରାଳ ପାଟିତୁଣ୍ଡ ଅସୁର ହୃଦୟ ରୁଧିରେ ତାଅନ୍ତ୍ର ପୁଷ୍ପମାଳ ଉରେ କେଶର ଧୀରେ ଶୁଣି ବର୍ଣ୍ଣ ରୁଧିରେ ରଙ୍ଗେ ବେନି କର୍ଣ୍ଣ ତୁମ୍ଭର ଘୋର ନାଦ ଶୁଣି ପ୍ରଳୟ ବଜ୍ର ପ୍ରାୟ ମଣି ଐରାବତ ଆଦି ନାଗେ ପଳାଇ ଗଲେ ଅଷ୍ଟ ଦିଗେ ଅରିବି ଦାରି ନଖ କାନ୍ତି ଅସୁର ରୁଧିର ପିବନ୍ତି ଏମନ୍ତ ରୂପ ତୋର ଚାହିଁ ଭୋନାଥ ମୋର ଭୟ ନାହିଁ ତୁ ନାଥ ଶରଣ ବତ୍ସଳ ଅବ୍ୟୟ ଆତ୍ମା ଆଦି ମୂଳ ତୋର ସଂସାର ଚକ୍ରେ ପଡ଼ି ଆତ୍ମାର ନିଜ ପଥ ହୁଡ଼ି ସେ ମାୟା ଚକ୍ର ମୋତେ ଘେନି କାଳେ ଭ୍ରମାଏ ନାନା ଜନି ସ୍ୱକର୍ମେ ବଦ୍ଧ ମୋ ଜୀବନ ଏଣୁ ହରଇ ନିଜ ଜ୍ଞାନ ଏବେ ତ ହର ପାଦ ମୂଳେ ଶରଣ ପଶିଲି ନିଶ୍ଚଳେ
ତୋତେ ନ ଭଜି ନାରାୟଣ ମୋର ଜୀବନ ଗତି ଶୁଣ ଏ ଘୋର ସଂସାର ସାଗରେ ଜନ୍ମ ମରଣ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ସଂଯୋଗ ବିୟୋଗ ଅଜ୍ଞାନ ଶୋକ ଅନଳେ ଦହେ ମନ ଏ ଦେହ ସର୍ବ ଦୁଃଖ ବ୍ୟାଧି ତୋହର ଚରଣ ଔଷଧି ସେ ପାଦ ଛାଡ଼ି ମୁହିଁ ଦୂରେ ଭ୍ରମଇ ଘୋର ଅନ୍ଧକାରେ ଏବେ ଏ ମନ୍ତ ଆଜ୍ଞା କର ଯେମନ୍ତେ ସେବିବି ପୟର ତୁ ନାଥ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଜୀବନ ପ୍ରିୟ ଦେବତା ବନ୍ଧୁ ଜନ ତୋର ଚରିତ ଲୀଳା କଥା ବିରଞ୍ଚି ସଭା ତଳେ ଗୀତା ମୁଁ ତୋର ଲୀଳା ଗୁଣ ଶୁଣି ତରିବି ଭବ ତରିଙ୍ଗିଣୀ ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ବନ ମଧ୍ୟେ ଯେ ହଂସ ଖେଳନ୍ତି ଆନନ୍ଦେ ତାହାଙ୍କ ସଙ୍ଗୀ ମୋତେ କର ଏ ମାୟା ସଂସାରୁ ଉଦ୍ଧର ବାଳକ ରକ୍ଷଣ ସଂସାରେ ପିତା ମା ତାହୁ ନାହିଁ ପରେ ଅଗାଧ ସମୁଦ୍ର ଲଙ୍ଘନେ ପ୍ରାଣୀକି ନୌକା ଯେ ସନେ ପଥେ ତୃଷିତ ପ୍ରାଣୀ ଯେହ୍ନେ ଜୀବନ ରଖେ ଜଳ ପାନେ ବ୍ୟାଧିରେ ଆର୍ତ ହେଲେ ଜନ ଔଷଧି ହୁଅଇ ଶରଣ ମାତ୍ର ତୋ ପାଦ କୃପା ବିନେ ଏ କେହି ନୁହନ୍ତି କାରଣେ ଏମନ୍ତ ତୋ ପଦ୍ମ ଚରଣ ଏଣୁ ମୁଁ ପଶିଲି ଶରଣ ଭୋନାଥ ତୋର ମାୟା ବଳେ ପ୍ରକୃତି ଏ ମାୟା ସୟଳେ କାଳର ବଳେ ସଙ୍ଗ ହୋଇ ଯେଣେ ଯାହାକୁ ନିଜ ଜଇ ଯେ ଫଳ ଯାର ହସ୍ତେ ଦେଇ ଯହୁଁ ଆଣଇ ଯାର ହୋଇ ସେ ଯାକୁ ଯେମନ୍ତ ଭାବଇ ଯହିଁ ଯାହାକୁ ନେଇ ଥୋଇ ଜୀବକୁ କରେ ନାନା ଗତି ଏମନ୍ତେ ପ୍ରଧାନ ପ୍ରକୃତି ସେ ଜୀବ ତୋର ସଙ୍ଗେ ରହେ ଭାବେ ଭ୍ରମଇ ସର୍ବଦେହେ ଏ ଜୀବ ତୋର ଅଂଶୁଜାତ ତୋହର ବସ ଏ ଜଗତ କାଳର ବସେ ବସ ହୋଇ ଦେହ ବନ୍ଧନେ ବଧ ଦେହି ସଂସାର ଚକ୍ର ଷୋଡ଼ଶାରେ କ୍ରମେ ଭ୍ରମଇ ଅତି ଘରେ ଦଶ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମନ ସଙ୍ଗ ଶବ୍ଦ ସ୍ପରସ ରୂପ ଗନ୍ଧ ରସେ ରସଇ ସର୍ବକାଳେ ଏମନ୍ତେ ଭ୍ରମେ ଇନ୍ଦ୍ରି ମେଳେ ଏମନ୍ତ ଚକ୍ରେ ଜୀବ ବସି କର୍ମ ବିଷୟ ରସେ ରସି ଚକ୍ରେ ଭ୍ରମଇ ଦୁଃଖ ସହି ତୋ ବିନୁ ତାର ମୋକ୍ଷ କାହିଁ ନିତ୍ୟ ଜୀବିତ ଆତ୍ମା ଗଣ ସ୍ୱତେଜ ବଳେ ନାରାୟଣ ଏ କାଳ ଆତ୍ମା ବଶ କରି ବିସର୍ଗ ଶକ୍ତି କି ବିସ୍ତାରି ସେ ସୃଷ୍ଟି କାଳ ଚକ୍ରେ ଥୋଇ ସେ ଚକ୍ରେ ଜୀବକୁ ବସାଇ ପେଡ଼ଇ ଇଛୁ ଦଣ୍ଡ ପ୍ରାଏ ଏଣୁ ଡରଇ ମୋର କାଏ ଏବେ ମୁଁ ତୋ ଶରଣାଗତ ଚକ୍ର ଉଦ୍ଧର ମୋତେ ନାଥ ମୁଁ ଏବେ ଦେଖିଲି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଭୋନାଥ ତୋହର ସମକ୍ଷେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟରେ ଯେତେ ଦେବା ମନୁଷ୍ୟ କରେ ତାଙ୍କୁ ସେବା ଅଛନ୍ତି ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଭୋଗେ ସାତ୍ବିକ ସୃଜନୀ ଉଦ୍ବେଗେ ଏ ଦେବେ ମୋର ପିତା ତ୍ରାସେ ଦଣ୍ଡେ ନଥାନ୍ତି ଅବକାଶେ ତାହାର ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳେ ଭଏ ପଶନ୍ତି ଅନ୍ତରାଳେ ତୁ ଏବେ ତାହାକୁ ସଂହାରି ରଖିଲୁ ସର୍ବଦେବ ଶିରି ତେଣୁ ଯେ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଆଶିଷ ଯେ ଫଳ ଏ ଭୂତ ଭବିଷ୍ୟ ଆୟୁ ସମ୍ପଦ ଭୋଗ ଅର୍ଥ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖର ପ୍ରାପତ ସେ ସର୍ବବାଞ୍ଛା ତୋର ବଳେ କାଳ ହରଇ ଅବହେଳେ ତେଣେ ମୋହର କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ତୋ ପାଦେ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ ତୋ ମାୟା ଅଶେଷ ସଂସାରେ ସ୍ୱପ୍ନ ମୃଗ ତୁଷ୍ଟା ପ୍ରକାରେ ଏ କଳେବରର ମହିମା ଅଶେଷ ରୋଗ ଅଙ୍କର ସୀମା ଏ ସର୍ବସ୍ତୁତି ମୁଖେ ଶୁଣି ସ୍ୱପ୍ନର ପ୍ରାୟ ପରିବାଣୀ ଅଛଇ ତୋର ମାୟା ମୋহে କେବେ ହେଁ ବିରକତ ନୋহে କାମ ଅନଳ ମଧୁ ଲବେ କେମନ୍ତେ ଲଭିବା ସମ୍ଭବେ
मोहर जन्म रजोगुणे अधिक तामस लक्षणे असुर कूले जात मुहि तो अनुकंपा अबा काहि भोनाथ मोर शिरे आणी प्रसन्ने देलु पद्म पाणी तोर प्रसाद पद्मनाभ ब्रह्मा शंकरे सुदुर्लभ कमला तोर हृदय थाई तो भावे लभी न पारई तोर महिमा भावग्राही पर अपर तोर नाही ए जीव परा पर जाने संसार गति न प्रमाणे उत्तम सेवा तो चरणे जे प्राणी करे अनुक्षणे से पाद तारे दया करे प्रसन्न कल्प द्रुम तारे सेवानुरूपे फल पाई पर अपर तोर नाही एमन्ते भव बंध कूपे बेढ़ी अछंती काल सर्पे से कूपे पड़ी सर्वजने काम कल्पन्ती नित्य मने ताहांक संग तरे थाई से काम कल्पुथिली मुहि नारद मुनि महाशय से मते कले अनुग्रह एणु साधुंक संगे भावी तो से बाके मन्ते छाड़िबी ଅନନ୍ତ ମୋ ପ୍ରାଣ ରକ୍ଷଣ ପ୍ରିୟର ମରଣ କାରଣ ଭକ୍ତ ବାକ୍ୟର କ୍ଷଣ ଅର୍ଥେ ତୋ ଅବତାର ଏ ଜଗତେ ମୋ ପିତା ଖଡ୍ଗ ଧରି ହସ୍ତେ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲା ମୋ ଅଗ୍ରତେ ବୋଇଲା ଦେଖା ତୋ ଠାକୁର ନହିଲେ ଛେଦିବି ତୋ ଶିର ମୁହିଁ ଈଶ୍ୱର ତିନି ପୁରେ ମୋ ତହୁଁ କେବା ଅଛି ପରେ एणु मो वाक्य सत्य करी तो अवतार नर हरि तुए जगते देह धरी जनक मध्ये अवतरी प्रकाशु स्थूल सूक्ष्म रूपे निर्लेपे रहु एक रूपे त्रिगुण सज्जु गुणमये माया प्रकाशु नाना देहे बिहरु गुण मध्ये पशी के कहु तो रूप विशेषी सत असत ए जगत तो तहु नाही भिन्न मत माया रे आत्म रूप करे भी अर्थे बुद्धि रे विचारे प्रकाश स्थिति अंत सृष्टि तरूप लभे जेने अष्टि तुए जगत आत्म बळे आत्मा रे थापु अंत काळे सृष्टि संहारी माया बळे नाग शयने तू निश्चले तू निज सुख अनुभव निरीह रूप पद्मनाभ मुद्रित लोचने मुरारी निद्रा को हृदय संहारी तुरीय सुखे रहु तुही त्रिगुणे तोर कार्य नाही से गुणमय तो शरीर चेत इ निद्रा अभ्यंतर कालर बळे तो नयने जोग समाधि अवसाने तो नाभि मध्यु जल कणे बीज प्रकाशे तत्क्षणे बिजु जेसने बट होई पद्म मृणाल प्रकाश होई से पद्म मधु ब्रह्मा जात न जाने आत्मार वृत्तांत तू बाल आत्मा तो शरीरे प्रकाशु बाह्य अभ्यंतरे ताहा न जानी वेद मुख बाहारे खोजिला अनेक काहू अइली बोली चिंती भये भाळई प्रजापति पुणी पशिला पद्मनाळे सते बरस जोग बळे अंकुर मार्गे बीज लोड़ी भ्रमिला बहु दुखे पड़ी लक्षी न पाई महाजळे पुणी उठिला पद्मनाळे भाळई पद्मनाळे थाई तो अंत पाई बसे काहीं तोते न पाई प्रजापति तप साधने देला मती अनेक काल साधी तप देखिबा एमन्ते तो रूप करी अनुमाने भूमिरु गंध मात्रा जेने सहस्र बदन नयन सहस्र शिर नासा कर्ण सहस्र उरु सहस्र पाद सहस्र भुजे सहस्रायुध
से मायामय रूप सुखे विधाता देखिला सम्मुखे तोहर देखी दिव्य बेश विधाता होइला हरस ब्रह्मार अर्थे पद्मनाभ रूप प्रकाश हयग्रीव विष्णुर जोग निद्रा काले कर्णरु मल पड़ी चले रजतामस गुणे जात मधु कैटव बेनी दैत्य देह हेलन महाघोर तेज प्रचंड भयंकर ताहांकु मारी श्रुतिगण ब्रह्मांकु कलु समर्पण एही प्रकारे नरहरि नृपसु ऋषि रूप धरी देवता जल जंतु रूपे तो अवतार महाकल्पे दुष्ट निबारी सन्थ पाळु तु नाथ परम दयाळु जुगानु धर्मे पाळु नाथ कलिरे नहु तुते मन्त ए जुगे छन्न रूप हेउ एणु त्रिजुग तु बोलाउ निरते माया जड़े छन्न पाप संकल्पे दुष्ट मन एणु तो कथा मृते रति न करि पारे दृढ़ मति काम संकल्पे मुआ तुर काहू जानिबी गति तोर ए देह इंद्रियंक गुण भोनाथ सावधाने शुण आत्मा न रही हृदगते चल इंद्रिय आयते रस लाल से जिह्वा धरे तृषिते तृषा बल करे तापस धरे काम भोगे गुह्य धरई मल स्वर्गे चर्म धरई शीत उष्मे उदर धरे भक्ष कर्मे श्रवण शब्द अर्थे धरे गंधार्थे नासिका विचरे रूप संजोगे दृष्टि रहे बल विक्रम शक्ति बहे एमंत इंद्री गण बले प्राणी नासंती अवहेले बहुत सप तणी घरे गृहस्थ रमे निरंतरे से जेने पत्नी रवायते निरते रमे जे झामते से नारी गणे तोर चित करती आपण आयत जे जाहा मते सुख चिंती स्वामी जीवन से हरती एमंते कर्म पाश बले बई तरणी भव जले जन्म मरण प्राणी बहे अन्योन्य घटण विग्रहे स्वपर भेदे पथ हुड़ी जातना मध्ये छंती जड़ी ताहांक मध्ये मुहि थाई आत्मार गति न जानई तो पादे पशिली शरण मोते उद्धार नारायण दुखी जनक दुख हरे तो सम नाही ना संसारे संसार उत्पत्ति पालन इसिते करू संहरण मूढ़ प्राणी की तोर दया के जानी पारे तोर माया आर तो जन बंधु हेउ करुणा सिंधु नाम बहु तो भृत्य सेवक तारणे तु नाथ थाऊ अनुक्षणे तोर महिमा गुण गुणी निश्चले बीते परिमाणी एणु मोहर भय नाही बैतरणी मध्ये थाई तोरे विमुख जार मन से प्राणी से जले निमग्न कुटुंब भरण निमंते भार बहई अविरते इंद्रिय सुखे गृहे रहे कुटुंब स्नेहे माया मोहे ए जे सकल मुनि जने निर्मल निश्चल चिंतने माया कल्पना दूर करी मौन व्रते मने चरी बिजने रहंती निरते जपंती निज मुक्ति अर्थे ताहांक चिंता काहि एणे जेबा भ्रमंती भव बणे भ्रमे भ्रमंता प्राणींकर तो तहु रक्षक के आर ए गृहे मैथुनादि सुखे प्राणी क्रीडंती दुख सुखे कंडू जेसने नख माझे निमिषे कोटि सुख बुझे कंडू अंतरे महा दुख तेसने गृह बंध सुख एणे नरमे ज्ञानी जन तो पाद पद्मे देई मन मौन व्रत श्रुत तप पठन स्वधर्मे निरत एकांत वास जप विधि व्याख्यान निश्चल समाधि ए दश अपवर्ग अर्थे अजितेन्द्रिय साधे जेते ताहार सुख लेश नाही
माया संसारे भ्रमु थाई तोर चरण अविरत ज्ञानी जनक हृदय स्थित तोते लभंती भावग्राही दंभिके लभिबे तो काहीं ए सृष्टि मध्य पद्ममुख असत्य सत्य तोर रूप बीजरु अंकुर जे मंद प्रकाश करे ए जगत से बीज अंकुर तो देह तार प्रकाश ए उभय तोते जे भजे अविरते तो रूप जाणई जे सीते भक्ति जोग मार्गे साधे अनल जेने दारु मध्ये गगन समीर अनल अबनी आदि महाजल मात्रा स्वरूपी इंद्रिगण चतुर अंतर करण तो अनुग्रहे देह रही गुण विगुण जेते होई मन वचने जेते करी तु सर्वरूप नर हरि त्रिगुण महत अहंकार मन प्रकृति देव नर ए आदि अंत मध्य थांती केबे हे तोते न जानती ए भाव जानी मुनि जने निश्चले रहंती मौने भोनाथ तोर नमस्तुति तो पूजा कर्मे जार मती नित्य चिंतन्ति तो चरण तो गुण निरते श्रवण संपूर्ण कर्म अपि तोते ए षड अंग भक्ति मते केओ बा साधन्ति जगते से तोते भजन्ति उचिते ए भाव बिना जे बाजन से तोर भक्ति भावहीन तू नाथ अनंत मूरति परम हंसंकर गति ए मन्ते धर्म सुत आगे नारद मुनि अनुरागे कहन्ति सभा मध्ये बसी शुण नृपति कुरुवंशी नारद उवाच असुर सुत विष्णु आगे जेते वर्णिला भक्ति मार्गे शुणी संतोष नारायण जे हरि परम कारण सप्रेमे ताकू कोले धरी प्रचंड कोपे परिहरी कहन्ति मधुर वचन शुण हे असुर नंदन नृसिंह उवाच संतोषे जानिली तो भाव ए नर लोके सुदुर्लभ मु काम पूरा ए प्राणीर आत्मानुरूपे माग बर जे प्रीति न करई मते मु ताकू दुर्लभ जगते मते न देख इ नयन तार कि तपे प्रयोजन ए घेनी ज्ञानी जन जेते भावे भजन्ति सर्वमते चित्त प्रसन्ने बर देई सर्व आशीष पति मुहि नारद उवाच एमंत बर लोभ कही मन बिड़िले भावग्राही एकांत भक्ति हृदय तार बर न कला अंगीकार एमंत महिमा जाहार देव मानवे अगोचर से प्रहल्लाद पादगत नमई विप्र जगन्नाथ से एहा आरते शुणन्ति जे एहा आरते शुणन्ति पढ़न्ति अबा नीति नीति से सर्वे संकट उतरन्ति हरि पादरे लभि भक्ति शुण सुजने एहु रस हरिब दुर्गति अशेष इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहास्यं संहितायां सप्तमस्कन्धे प्रह्लाद चरिते भगवत स्तव नाम नवमोऽध्याय।